हाँ, रेडी, रेडी। आदिवासी समदिर, जय सेवा, जय जंगु, जय लिंगु। समदिरके मा आदिवासी पद्मलपुरी काको लाक्सी मंता। हाँ। बचिरो इगे वांतेरले एमएलए एमपीलु वासी गिरे हामी सीसी कीसेर सिरुवाले। मराट तेरे समदिर उंद्यासी बदो चंदने, बानो, सेटकु, बाथरूमकु, इग सवलत चोकोट सिल्ले। कीकट ना तरपुन अयिते नन्नु नाकु तोचिनंत नन्ते डेफिनेटगा कींतोन। पद्मलपुरी काकोन। हाँ। निमेट गिरे समदिर आलोचिंची इक बतल प्रॉब्लम मंतई। हाँ। समदिर अयिते वासी, समदिर अयिते निर्णयम येच्ची इक प्रॉब्लम मोत्तम सॉल्व केनिंजे कोरकुंचुमंता। जय आदिवासी। म्हणजे इदु समदिरा मरड़ वांतट अस्के समदिरा पेन आंदु। हाँ, समदिरा इदु वरन इनवल आयो की। हाँ, बचले जागा। समदिरा दुनियाता काको। हो। हाँ? बचे। माके सवलत क्या दो? हो, माके की। चोकोट मंदांतट। हो। हाँ? हो। माक अभिवृद्धि जरगनिते बोरे कींतरो कियुरो। हो। मरट समदिरासी उंदासी निर्णयम कीकट। नाकु तोचिनंत हेल्प अयिते नन डेफिनेटगा कींतोन। हाँ। हो। धन्यवाद। जय आदिवासी। जय आदिवासी। समदिरकुन राम राम। नेंड मावा इदु पद्मलपुरी काकोना टीकांतगा तेकम विजयलक्ष्मी बाई नेंड इगे रंड गोष्ठी पुनेता वेहता। ते नेंड बाई आसी तानकु बच्चर डगुरु उंदी धैर्यम मंदाल। नेंड बेरे बचले कोत्तान सीवल वरोन कायो की नेंड इता पेनकना टीकान जागतगा बेहिंकी बतलते उंदी वाड़तेक उंदी पुरोल मनांता इंजरे। अदुंदी नेटा दिनमुन बावेता महीनातगा काकोना पद्मलपुरी काकोना जागतगा ओटी निहका इंजरे एर तुंगसी दाका नावा रोता सेडमिता पेन वाता इंजरे। पेरसा पेंदुन संग वासीकुनु ताना पेड़िता नेंड बेरेंकी बाई सोबते काको नेंगसीकुनु तानकु उंदी सोबता विचार वाता। ते अद्दितके नाक बचले आयर अच्चोर नना सायम कीका। नेंड बेरे परान मनेकेन मरट उंदी पुने कीवाल। नेंडु नन्ने चों कोतान सीतोन नन्ना पेना जागता किते कोतान सीतोन बोरे सूड़ुकी। नेंड आगा बत्तेर उंदी गुर्तिंपु, म्हणजे बदे सेटर आई बदे दोहकैते कान दोहतेक उंदी पोरोल मनांता। नेंडु इच्चों लक्षां सीतोन, अच्चों लक्षां सीतोन इत्तेके, अद लक्षातुन बोरे पूसी कियोर, सीतेक बताई बोर सीतोर इंजरे, बोरे इन्नुर, अदेन साटी सीवल हेलकी, तन्वा कैदे तन्नई मुन्ने वासिकुनु पतल तेरुंदी वाटन इंजरे ताना बच्चो डगुर दरियम मंता नेंड बच्चोरे पब्लिक वांता। नेंड मावा पेन आंदस्के मरड़ चोकोट इर्तेकेन पेन गिर चोकोट मंदर। अनि बेहेंकी वायवल आने सोनवल मावा टीकानकु डगु डगु नेंड बेहेंकी महाल बाई जंगुना इत्तेके बहान मंता इगे गिर हच्चोरे मंता। काको मंजे समदिरकुन काको। महाल ते बेहेंकी समदिरकुन बाई ते समदिरकुन गी बाई अदे बाई इंतेर समदिर। अच्चोर वेलेंगे बोन बतल आंत सगा पिरिति बते अट्टावा सिले बती समदिर बाई इंतेर। इगे गिरिंगे सगा पिरिति मंदर बती इगे गिर टावा सिले समदिर काको इंतेर। ते आने बेहेंकी नेंड तान बाई सोबता विचार वाता तेके नावा गिर उन तान कोटि कोटि डंडोस मुजरा। पेंदुन साटी अद बतल केले की पजवाई नाकुन हुड़की मंता। सूड़सेरे मंतो। प्रति जागा बतलई वरोन सायम कीता, वरोन मदत कीता, बती नेंडु तानकु पोरोल बताई सेले। पोरोल मरड़ साते बतल उंदी इर्सी दांदड़, पोरोल इर्सी दांदड़। नेंड बेरे परन मनेकेने इंजर तानके गेटंदी विचार वाता ते रंड गोष्ठी वेहता। पलाना नन गिरंदल वाता। ने बेटे मातोन बाई चोकोट ना नन्ना गोष्ठी आंदु। नावते नाकैते बताई सेले रिकम पुने तोंदी गोष्ठी मंता। तान गिरे इच्चो चोकोट ना बुद्धि पुड़तैतेके बच्चल बतल इंदना बाई चोकोट मायनाल अदु। नेंड बेहेंके मायनाल आसी बेरे साते मायनाल पिस्ते, साते बेरे सानल पिस्ते बेरे मायनाल। अदवे, अदला, अद्दाते नेंड बेहेंकी तानकु उंदी विचार वाता तान पिड़िता काकु नेंगता। एन आयो की मला वायवल टेम नगा नाकु समदी चोकोट आयन इत्तेके तानकु चोकोटना उंदी अदु तान वातत्ते तान बाई चोकोट गिराता। इहने तान मुन्ने समदी चोकोट आयना काको तान बसकेड़ गिर तान पोरो आशीर्वाद मंदना इंजरे नन गिर उंदी विनंती कीसेर मंतन काको। नेंडु इच्चो डगु टीकान इत्तेके पोरोल इत्ते पद्मलपुरी काकोते बगा मंदर इंजे बोन गिरे बसके दाका बसके सूड़कै तप्पु परांतु ना। नेंड काको इत्तेके नमटु मा काको बाई बेरे। काको काको इंते बती तातल बोरे, तातल पोरोल गिट्टा आसले तातल बान मंतरे। बती मंदनुरे, बती चोबड़ किसेले माकुन। नेंड इद बाई वेत्तते चोकोना गोष्टी। इहने बोनके बुद्धि पुटरते बुद्धि दुसरो पेनकना बेहके बच्चोरे मरटु सूड़सेरेन मंता, मावा पेनकनगन हीन मंता। ते तानकुन बुद्धि पुटतते बै चोकोड़ दने।